हाय मुस्काना करे हे दीवाना, करके बहाना ये मिलना मिलाना, मया के जादू रे मोला मार डारे, मोला मार डारे। 15 मार्च के आवत हे लॉकडाउन के मया छत्तीसगढ़ी फिल्म, और मैं आप ला बता देना चाहत हूँ, ये फिल्म के एक गाना है मार डारे। ये गाना बहुत वायरल हो चुके हैं और इंस्टाग्राम में लगभग 2 लाख रील बन चुके हैं। तो ये फिल्म के जो है गाना वायरल हो चुके हैं और ट्रेलर भी जो है लॉन्च हो चुके हैं। काफ़ी पसंद करत हे जनता मन, आपमन बहुत मया दुलार देत हो। तो सब चीज़ के बारे में हमन चर्चा करबो, तो बिल्कुल बने रहो संगवारी हो हमारे इंटरव्यू में, हमारे गोठ बात में। तो ज़्यादा देर ना करते हुए सीधा मैं गोठ बात के शुरुआत करता हूँ। ये फिल्म के जो है कलाकार हमारे बीच में है, नितिन ग्वाला जी है, स्नेहा देवांगन जी है और शिवा साहू जी है। ओकर मन के एक और फिल्म आ रहिस, आप मन देखे हो, माटी पुत्र, बहुत ही ज़बरदस्त फिल्म रहिस ओहा। और वो फिल्म के एक गाना ए अमराई मा, वो 20 मिलियन पार हो चुके हैं। तो का कुछ कहानी है, अब ज़्यादा देर नहीं करो मैं संगवारी हो, सीधा गोठ बात के शुरुआत करता हूँ। सबले पहले तो सर आप मन ला बहुत बहुत बधाई है, आप मन के फिल्म के गाना खूब वायरल होवत है, बहुत बहुत स्वागत है, बधाई है। मोर मितान के जम्मो दर्शक मन ला, मोर तरफ से, नितिन ग्वाला की तरफ से जय जोहार। जी, आपो मन ला जय जोहार है। जय जोहार आप सबो जन ला, मैं हूँ स्नेहा देवांगन। जी, जय जोहार सर। आप सब ला मोर जय जोहार, सादर प्रणाम है, भाई ला भी जय जोहार। जी, लॉकडाउन के मया, जैसे कि टाइटल है फिल्म के, का कुछ नवा देखे बर मिलही हमर दर्शक संगवारी मन ला? लॉकडाउन के मया मा जो तकलीफ हमन 2020-21 में लॉकडाउन के समय उठाए रहेन ना, वो देखे बर नहीं मिलही। फिल्म में देखे बर मिलही, लेकिन आप मन फिल्म देख के साथ एंटरटेनमेंट भी, आप ला बहुत सारा एंटरटेनमेंट मिलही, ड्रामा मिलही, रोमांस मिलही, थोड़ा एक्शन देखे बर मिलही और मार डारे गाना भी देखे बर मिलही, साथ में प्रियदर्शनी गाना देखे बर मिलही और भी गाना है, सब वो देखे बर मिलही। जी, आप मन का कहना चाहो ये फिल्म के बारे में? ये मूवी में आप मन ला सब चीज़ देखे बर मिलही। मतलब, जैसे सर बताइस हे कि रोमांस, एक्शन, ड्रामा, इमोशन, लॉकडाउन में सब क्या क्या फील कर रहे थे, ये भी आप सबो जन ला देखे बर मिलही। जी। शिवा सर, आप मन बताओ, आप मन के माटी पुत्र फिल्म आए रहिस हे, बहुत ही जबरदस्त अभिनय रहिस, आप मन के दमदार अभिनय देखे बर मिले रहिस हे। ओकर बाद जो है लॉकडाउन के मया आप मन के ये दूसरा फिल्म है मोर ख्याल से, का कहना चाहो ये फिल्म के बारे में दर्शक संगवारी मन ला, और कैसन टाइप के ये फिल्म है, का कुछ रोल है आप मन के? सबसे पहले तो मोर मितान के जम्मो दर्शक ला मोर सादर प्रणाम है, जय जोहार। और आप ला बहुत बहुत धन्यवाद छत्तीसगढ़ के जम्मो दर्शक ला, जे माटी पुत्र ला अतका प्यार मया दुलार दो। और जतना प्यार आप माटी पुत्र ला दे हो, ओकर से ज़्यादा प्यार लॉकडाउन के मया ला दो। और मैं आप ला बताना चाहूँ कि लॉकडाउन के मया में जैसे कि मया शब्द छुपे हुए हैं, तो ओमे प्यार है एक परिवार के, एक परिवार कैसे एक दूसरे से मिल के रथे, मिलजुल के रथे, यदि कोई समस्या है तो ओकर समाधान कैसे करथे, ये सब चीज़ आप ला देखे ला मिलही। और साथ ही साथ ये में फिल्म में छः ठो गाना है और छः गाना आप ला अलग अलग तरीका से देखे ला मिलही। जी, गाना के जैसे हमन बात करबो, वो फिल्म के गाना भी खूब वायरल हो रहिस हे और ये फिल्म के भी जो है गाना खूब वायरल होवत हे। का कहना चाहोगे गाना के बारे में? सबसे पहली तो छत्तीसगढ़ के जम्मो दर्शक मन ला मोर धन्यवाद है कि अगर कोई गाना ला ओमन ला पसंद आथे तो गाना ला बहुत मया दुलार देथे। और ये भी गाना, वो गाना के भी लिखने वाला रहिस नवीन देशमुख जी आदरणीय, और ये गाना के लिखे वही है। जी, जी। और अरेंजर प्रफुल्ल बेहरा जी है। बहुत अच्छा फिल्मांकन हो है, तो आप ला ये गाना पसंद आथे, ओकर लिए धन्यवाद। और ये गाना ला जतका मया दुलार दे हो, उतना सिनेमा हॉल में भी दो, काबर सिनेमा हॉल के मजा कुछ अलग रथे। तो साथ में मिल के देखबो फिल्म लॉकडाउन के मया। मया, जी। आओ सिनेमा हॉल में 15 मार्च को। जी, तो हीरोइन एक झन दिखत हे और हीरो दो झन हो सर, का बात है फिल्म में, वो दो हीरो के का राज है? एक हीरोइन दिखत हे और दो हीरो दिखत हे, तो एकर मिस्ट्री जो है ना, वो 15 मार्च को सॉल्व हो जाही। जी, आप मन जब सिनेमा देखहू लॉकडाउन के मया, तो ये प्रॉब्लम भी सॉल्व हो जाही कि दो हीरो काबर है, एक हीरोइन काबर है, देखे बर मिल जाही 15 मार्च को। सर, आप मन के थोड़ा छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के बारे में थोड़ा बताते हो, कहते हो कि आप मन के ये पहली फिल्म है कि एकर पहले वो आप मन फिल्म कर चुके हो, अपन बारे में थोड़ा बताते हो तो हमारे दर्शक मोर नाम नितिन ग्वाला है, मैं डोंगरगढ़ के रहइया हूँ और मोर पहली फिल्म आए रहिस मया के मंदिर, ओकर बाद आए रहिस मया 3 और पिछले साल आप मन मोला देखे रहे हो छइयां भुइयां 2 मा, और अब 2025 में आप मन देखहू लॉकडाउन के मया, छइयां भुइयां 3 और जानकी मा। जी। तो अइसने फिल्म के सफ़र चलत हे, आप मन अपन मया दुलार बनाए रहू, तो और भी बढ़िया बढ़िया फिल्म करहूँ। जी। जैसे हमन बात करबो, ये वायरल गाना में आप मन जो है डांस करते हुए दिखाई देते हो हीरोइन के साथ। जी। उम्मीद रहिस आप मन ला कि जब गाना में आप मन काम करत रहो, फिल्म में काम करत हो, तो ये गाना तक वायरल हो पाही करके? नहीं, उम्मीद सारे गाना से रही। जब ये गाना बने रहिस, हमार म्यूजिक डायरेक्टर नवीन देशमुख जी ये गाना हमन ला सुनाए, तो सबसे पहली जो हमार प्रोड्यूसर साहब है, वो बोले मोला कि यार, ये गाना तो मतलब वो मलाई हाथ लग गया है। अच्छा जी। तो ये शब्द यूज़ करे रहिस कि मलाई हाथ लग गया है, ये गाना अब्बड़ चलही, बहुत मजा आई लोग मन ला ये गाना देख के। और जब फाइनल कंपोज होके गाना हमारे पास आइस और हमन जब शूटिंग करत रहिस, तो शूटिंग में बैकग्राउंड डांसर जो लड़का मन आए रहिस, तो ओमन बोले कि भैया, ये गाना बहुत चलही, एकर बहुत रील बनही। और होथे ना कि काखरो जबान में सरस्वती माँ रहिथे, काकर बात लग जाथे, तो शायद काखरो बात लग गिस और हमर गाना अतका वायरल होवत हे। एमन छत्तीसगढ़ के जम्मो दर्शक मन ला बहुत बहुत धन्यवाद कि आप मन ये गाना ला अतका पसंद करत हो, अतका रील बनाए हो ये गाना में, तो फिल्म ला भी अतका ही मया दुलार दो। तो हमर कोशिश जो सबो झन करे हैं, जो कैमरा में दिखत हे और जो कैमरा के बाहर भी जो जेमन काम करे हैं, ओमन ला भी जो मेहनत के फल मिल जाए। जी। स्नेहा मैम जी, आप मन ह बतातेव, आप मन के छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में अनुभव बतातेव, आप मन के ये पहली फिल्म है कि अउ आप मन कर चुके हो, अपन बारे में थोड़ा बतातेव। पहले तो मैं एक फिल्म लाइन में एकदम नवा हूँ। एकर ले पहले कोई मूवी नहीं बनाए हूँ, डेब्यू करत हूँ लॉकडाउन के मया मूवी से। जी। और बात है कि मूवी के दौरान मैं का फील करे हूँ, त सर, शिवा सर, नितिन सर, पुष्पेंद्र सर, क्रांति सर, इवन हमर डायरेक्टर सर, ये सबो जन इतना सपोर्टिव रहिस ना कि मोला बार बार, मतलब, मोला फील नहीं होन दीस कि मैं नवा हूँ और मोला करे बर नहीं आही। बार बार हर जगह मोला सिखात रहिस। तो एक्सपीरियंस के मामले में बोलूँ तो मोला बहुत मज़ा आइस हे और बहुत अलग अलग चीज़ सीखे हूँ मैं एमे। जी। शिवा सर, आप मन बतातेव, आप मन के अभिनय तो हमन देखे हन, दमदार आप मन के अभिनय है, दर्शक मन काफ़ी आप मन के अभिनय ला पसंद करथे। तो आप मन के ये एक्टिंग के जो है, एक्टिंग ला कहाँ से सीखे हो? आप मन अपन मन से, खुद से सीखे हो कि कहीं क्लास वास ज्वाइन करे रहे हो या कोई कलाकार के माध्यम से सीखे हो? कैसे रहिस हो ओकर बारे में? सबसे पहली तो मोर ये मानना है कि हर इंसान के अंदर एक कलाकार रथे। और मोर बचपन बीते है मोर नाना जी के यहाँ ननिहाल में, तो मोर उस समय नाना जी ना ड्रामा कराए सब ला, हमर गांव मतलब मुड़पार, राजनांदगांव के आगे एक गांव मुड़पार है। जी, जी। वहाँ ओला हम संगीत नगरी बोल सकथन। वहाँ के बच्चा बच्चा मन आजकल म्यूजिक बजाथे, प्लेटफॉर्म करथे। तो वहाँ जब दशहरा होय ना, तो दशहरा होय तो ओकर जो रिहर्सल जो रहे, वो हमर गाँव घर में होय। तो ओला देख देख के छोटे रहूँ तो मोला राम से लेके रावण तक के सबके अभिनय के सबके डायलॉग याद। जी, जी। फिर जब मैं स्कूल गया हूँ तो स्कूल में परफॉर्म करे हूँ। फिर जब आगे स्कूल गया हूँ तो फिर स्कूल की तरफ से हमन राज्य स्तरीय नाटक प्रोग्राम में गए, वहाँ हमन फर्स्ट आए। तो ऐसे सफ़र जारी रहिस हे। बाकी आप सबके मया दुलार है, आपके आशीर्वाद है जो मैं फिल्म में आप लोग देखे मिले। जी सर, लॉकडाउन के मया के जैसे कहानी के जैसे हमन बात करबो, जब आप मन ला कोई मतलब राइटर जो है कहानी दीस होही, पढ़े हो, तो का सोच के अपन ये फिल्म में अपन काम करे हो, का कुछ खास लगिस एमे? ये फिल्म के सबसे पहली तो स्टोरी दिल ल छू गे। हाँ। काबर लॉकडाउन में ऐसे समस्या है। हाँ। और ऐसे सब्जेक्ट लेके पिक्चर बनाना, मैं पहले ही बोले हूँ सर, ये तो पॉसिबल ही नहीं है। भाई, आप लॉकडाउन में फिल्म बनाते हो, मतलब सब ला मास्क लगाए ल पड़ही, सोशल डिस्टेंसिंग, गाड़ी मन के आना जाना, सैनिटाइजर, हाँ। सैनिटाइजर, अगर सब्जी मार्केट तो सब्जी मार्केट कैसे मेंटेन करूँ आप? लेकिन सारा चीज, सबसे पहली तो एकर लिए धन्यवाद है जमशेदपुर के जितना रहोइया छत्तीसगढ़िया है और प्लस जमशेदपुर के जो जनता है, ओमन इतना सपोर्ट करिस हे कि फिल्म की शूटिंग बहुत अच्छा से हो गया। टाटा नगर। टाटा नगर बहुत अच्छा शूटिंग हुआ है। और दूसरी बात ये है कि मोर लिए चैलेंजिंग रहिस रोल, जैसे माटी पुत्र में आप एक्शन ड्रामा देखे हो, एमे एक ऐसे आम आदमी के कहानी है, जेला मैं पहले ही बोल चुके हूँ, जेकर किस्मत खराब रथे। और किस्मत कैसे खराब रथे, ओकर लिए देखे बर सिनेमा हॉल आए लगे। जी, जी। तो ये फिल्म के शूटिंग ज़्यादातर कहाँ होए है? फिल्म के ज़्यादातर शूटिंग वही टाटा नगर में होए है। अच्छा। 90% टाटा नगर में होए है। हमारे जैसे आप प्रियदर्शनी सॉन्ग देखे हो गाना, जी, वो जी। कोलकाता में होए है। अच्छा। भाई के गाना है, मोला मार डारे हो, छत्तीसगढ़ में होए है। जी, ये फिल्म के जो वायरल गाना है, तेला सब मिलके एक बार गुनगुनाते हो, का कहते हैं सब में? सबसे पहले ये गाना के लिए बताना चाहूँ, वायरल गाना। जी। ये गाना में मैं भी हूँ, बार बार बोलत हूँ, आप लोग देखे बर सिनेमा हॉल आए लगे। जी, जी, जी। भाई अभिनय करे है। 15 तारीख को देखे बर मिल जाए। तो थोड़ा गुनगुनाते हो का सर, आप मन सब झन मिलके? हाय मुस्काना करे हे दीवाना, करके बहाना ये मिलना मिलाना, मया के जादू रे, मोला मार डारे, मोला मार डारे। बहुत सुघर सर। सर, जैसे हमन देखथन लगातार छत्तीसगढ़ी फिल्म में मया पीरित के प्रेम कहानी, रोमांटिक फिल्म दर्शक मन के यही बात रहिथे कि जब देखबे तब लगे मया पीरित के फिल्म बनात हो, तो ये काबर अइसने होथे छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में? कुछ नवा कहानी काबर लेके नहीं आए, अइसे करके जनता मन के कमेंट रहिथे, ओला आप मन ह बताओ। छत्तीसगढ़ी फिल्म हो या हिंदी फिल्म हो, काखरो भी फिल्म हो, जब तक मया मतलब प्यार नहीं आही ना, तो फिल्म के स्टोरी कैसे बनी? हाँ। विलन कैसे आही जब तक मया में कोई इंटरप्ट करने वाला नहीं रही? तो मया तो जरूरी है हर कहानी में। और दूसरी बात ये है बिना मया के अधूरा है बिना मया के कहानी। सब अधूरा है। हाँ। मतलब हर नायक के जिंदगी में एक नायिका रहिथे। हाँ। और जब कहानी में या फिर ट्रेलर में जब नायक नायिका ल दिखाया जाथे, हमन अनुमान ये नहीं लगा सकन कि सिर्फ मया के कहानी है। है ना? हमन भाई लॉकडाउन के मया है, नया कहानी है, नया कॉन्सेप्ट, आके देखो। जरूरी नहीं है कि सिर्फ हम लव दिखाए गए हैं। जी। एमे एक परिवार दिखाए गए हैं, जो कि मैं बार बार बोला तो परिवार में जो प्रेम है वो दिखाए गए हैं, लॉकडाउन दिखाए गए हैं। मया it means प्यार, परिवार। परिवार के प्यार। परिवार के मया, मया में ही काउंट होथे ना, प्यार है वो आपका। अच्छा, अच्छा। जी, तो ये जैसे कोरोना काल है तो 2019-20 के समय रहिस हे, हाँ। लेकिन फिल्म 2025 में आथे, का लगथे आप मन ला, थोड़ा जल्दी आ जाना रहिस हे फिल्म ह? हर चीज़ के अपन टाइमिंग होथे ना। जी, जी। भगवान जी हर चीज़ अपन टाइम ले भेजथे, तो ये मूवी भी भगवान जी के टाइम के हिसाब से आवत हे। जी। का है ना, जब कोई माला बनथे ना, ओमे एक एक ठो फूल पिरोए जाथे। जी। तो हमर जो राइटर सर है और डायरेक्टर सर सेम एमडी हबीब जी, ये कहानी ला लिख के धीरे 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 पिरो के आज यहाँ तक पहुँचे कि फिल्म कंप्लीट है। बस अब आपके आशीर्वाद की जरूरत है। बिल्कुल। तो ये फिल्म 15 मार्च के लगभग कतेक सिनेमा घर मन में रिलीज होही, कहाँ कहाँ होही छत्तीसगढ़ के अलावा? कोशिश है कि छत्तीसगढ़ के जम्मो सिनेमा हॉल में रिलीज हो फिल्म हमर लॉकडाउन के मया। तो आप ला कल सोशल मीडिया में आपके माध्यम से लिस्ट मिल जाही कि कहाँ कहाँ फिल्म लगत है। तो छत्तीसगढ़ के अलावा वो दूसर राज्य में? जमशेदपुर। टाटा। टाटा नगर में शूट होए, तो टाटा नगर में बहुत अच्छा सपोर्ट मिलत है वहाँ छत्तीसगढ़िया मन के, वहाँ के रवैया मन के। तो टाटा नगर में हमर फिल्म रिलीज होथे। और साथ ही साथ कोशिश ये है हमर कि चंद्रपुर है, महाराष्ट्र, नागपुर है, वहाँ भी हमर फिल्म रिलीज होही। तो छत्तीसगढ़ के बाहर पूरा धमाल मचाए बर तैयार है लॉकडाउन के मया। प्रोड्यूसर सर के आवाज आत रहिस हे कि खड़गपुर में भी हमर फिल्म रिलीज होथे। छत्तीसगढ़ से बाहर तो ये फिल्म तभी लग पाही जब छत्तीसगढ़ के दर्शक मन ये फिल्म ला अपन अब्बड़ मया दुलार दो। तो ये फिल्म छत्तीसगढ़ का, हिंदुस्तान के जो जो स्टेट है जहाँ पे छत्तीसगढ़ी फिल्म लग सकथे, वहाँ लग जाही फिर तो। तो एक डायलॉग हो जातिस का सर, आप दोनों झन के, दोनों हीरो साथ में हो, हीरोइन भी है, तो थोड़ा बहुत नोक झोंक हमर दर्शक मन ला थोड़ा झलक दिखा देते, का कहा था? इसमें डायलॉग तो नहीं है। एक डायलॉग जो अभी मैं थोड़ा देर पहले बोले रहा हूँ कि एक फिल्म में डायलॉग है, जो शाहरुख खान के डायलॉग रहिस, ओला मैं फिल्म में बोले हूँ। और एक डायलॉग है कि जानेमन, मोहब्बत और जंग में सब कुछ जायज़ है, और क्या जायज़ है और क्या नाजायज़ है, 15 मार्च को आप मन ला देखे बर मिलही सिनेमा हॉल में। सब जायज़। तो बाकी एक डायलॉग स्नेहा सुना दिही और एक डायलॉग शिवा भी सुना दिही। जी, बिल्कुल तैयार है दर्शक मन सुने बर। हाँ। कौन सा सुना दूँ? शादी ओकर ले करो, जेकर ले सिर्फ, सॉरी, शादी ओकर संग झन करो, जेकर ले सिर्फ ते मया करथस, बल्कि ओकर संग करो, जेकर संग संग तोर परिवार भी मया करथे। जी, तो संगवारी हो, हीरोइन आखिर में काखर होही, ओला आप मन ला यदि जानना है तो फिल्म ला देखे बर पड़ही। बिल्कुल, और अपन मया दुलार देना पड़ही। जी, शिवा सर, आप मन आखिर में का कहना चाहो डायलॉग के साथ? डायलॉग। जी। डायलॉग तो बहुत सारा है। मोला लगत रहिस कि कीर्ति तोर ले मया करथे, तोर में कुछ तो बात होही, पर नहीं, अपन प्यार अजमाए बर ताकत अजमाए तो काकर ऊपर। बहुत सुघर, बहुत सुघर सर। तो ये फिल्म में आप मन के ममा है कि नहीं, क्रांति दीक्षित सर? ये फिल्म में मोर ममा है क्रांति दीक्षित, लेकिन अलग किरदार में, जैसे कि मैं बोले हूँ कि एक ऐसे लड़का कहानी है, भाई के भी मोर भी, कि किस्मत जेकर खराब है। अच्छा। और साथ ही क्रांति दीक्षित जो कि मोर मामा है, मोर बड़े भाई के रोल करत है। हाँ। वो जबरदस्त काम करथे, एमें प्रोडक्ट बेचे के काम करथे, तो आके प्रोडक्ट ले लो ओकर से। लॉकडाउन के मया में अपन लुका लुका के मया मिले बर गए हो, तैसे लगत हीरोइन संग। हाँ, वो तो है, लेकिन कौन मिले वो बाद में पता चले। जी, जी, तो 15 तारीख के इंतजार करू संगवारी हो, तो 15 तारीख के आप मन ला देखना है लॉकडाउन के मया। बहुत बहुत धन्यवाद सर आप मन के, और हमारे तरफ ले आप मन ला बहुत बहुत शुभकामना है कि आप मन के ये फिल्म सुपर डुपर हिट हो। जय जोहार, जय जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़।